साथ साथ है। आपकी खूबसूरती के राज क्या है? जिम जाके पंचिंग बैग ला फाड़ देथों। डॉन हो बोले हो। सुन लो मेरे हीरो। अबे छत्तीसगढ़िया ब्लॉगर रे। Sorry, sorry, sorry. तो राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज रायपुर शहर में गजबे मया बरसने वाला है, काबर कि मन कुरैशी ओकर पूरा टीम ह आज रायपुर के शहनाई गार्डन में आए। ठीक है। मया ले ले, मया दे दे, मयारू पीरित वाली का ओ। अबे जल्दी बोल, इंट्रो लंबा हो जही। Sorry, sorry, sorry. तो छत्तीसगढ़ में इतना प्यार मोहब्बत वाला पिक्चर बनथे कि सब सिंगल सिंगल आदमी मन भी हर रिलेशन में जाए के कोशिश करथे। अच्छा। वही सोच से का पता कि मन कुरैशी भैया मन एक ठो अउ प्यार मोहब्बत वाला पिक्चर लाए हे। तो देखथन एला पब्लिक मन ह कितना पसंद करथे। वैसे मैं तो मन कुरैशी के बहुत बड़ा फैन हूँ, आप मन होहा कि नहीं जरूर बताहा। तो संगवारी हो, वीडियो ला लास्ट तक जरूर देखा। ठीक है। और नहीं देखी ओकर बा का है भाई। तो आप मन ह देख सकत हो पीछे में कि सिका यादव हवय, ओकर से फोटो खिंचाए बर सब झन मन कैसे उमड़त हे। अभी मैं जेन ला देखे बर आए हूँ अपन मन से, दिल से, मन कुरैशी, वो अभी तक नहीं आए, पता नहीं केती बर हवय। हमेशा भाई धनेश के भी ओपन मीटअप में आ रहा हूँ, धनेश भैया लेट से भी आ रहे हो, मन कुरैशी भैया भी लेट से आ रहे हो। चलो कोई बात नहीं, पहली बार मिलत हन त एकर बर भी वेट कर लेंगे। अभी मैं आए हूँ अपन पीछे में ब्लैक बटन है, जेमा एकर, एमा ना तुमन मन अपन हिसाब से ना बैकग्राउंड लगा ले, ठीक है, मोला बना के भेजा, कैसे बनाता तेला देखा हूँ। चल निकल। तो संगवारी हो, अभी देखो सब मन कुरैशी सब और स्टार कास्ट मन आ गए। और ये वाला बॉक्स वाला बोलत कि नीचे जाओ करके, हमर मन तो नीचे पे हो। उमन मन नीचे नहीं आते, हमर का गलती? देख सकते हो संगवारी हो, कितना भीड़ हो गई है जगह। अच्छा। दिखा भाई, दिखा, बैकग्राउंड ला दिखा। हमन मन नीचे नहीं जावन, हमन चुपचाप हमन हीरो आ रहा है। जिंदगी सवार दो, एक नई बहार दो, दुनिया ही बदल दो, मैं तो प्यारा सा चमत्कार हूँ। मन कुरैशी भैया, अनुराग शर्मा और भूपेश साहू हरे वैसे लगत हे। इशिका यादव, दीक्षा जायसवाल, सब झन मन आगे होके दिखा भाई। ममता चंद्राकर के भी मैं बहुत बड़ा फैन रहे हूँ, ओकर गाना ला मैं तो जब भी सैड होता हूँ तब ओकर गाना ला सुनता हूँ। संगवारी हो, अभी तक इमन मन है एक झन माइक एंकरिंग कम रहिस हे कि दू झन माइक एंकरिंग वाला आ गया है। लेकिन बोलत अच्छा रहे दोनों भाई, एक झन भाई तीरथ बात भी करे, मैं वो बोले मोला लास्ट में शायरी सुनाहूँ, वो वीडियो ला भी डालूँ लास्ट में, देखा ही देखत हो ना वीडियो ला अभी तक, जानत हो ना वीडियो लास्ट तक नहीं देखत, का करते हमें, बहुत हरामी हो। चल अब निकल। वो देख, वो देख, वो देख, वो देख। इमन मन कौन सा गाना में नाचत हे, कमेंट करके जरूर बताएं। दीक्षा जायसवाल ला देख। एंड मन कुरैशी भैया पूरा फॉर्म में आथे, आथे, आ गया। टन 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 टन। मजा आया। ये लक्षित भैया ओती बर का करत हे? मैं क्या बताऊं? कौन सा गाना हरे बताओ, ये मोला तो समझ नहीं आते, लेकिन दीक्षा दीदी है तो फुल मूड में आ गए डांस करे के। मीठ मीठ बोली के सिंगर, बेस्ट सिंगर, और इंस्टा आईडी में एकर गाना ला रखी हूँ, जाके जरूर सुना। राजा छत्तीसगढ़िया 15 करके इंस्टा आईडी हो। मैं एकर इतना बड़ा फैन हूँ ना भाई, मैं का बताऊँ, मैं जब भी उदास होता हूँ ना तो एकर गाना ला लगाऊँ, तोर मीठ मीठ बोली मा राजा मोर जान बसे। ये गाना के जो शुरू के जो 30 सेकंड है ना भाई, वही से ना मतलब ऐसे दिल ला छूथे ना, मैं का बताऊँ। प्रेमचंद भैया और हमर भूपेंद्र भैया, एक बार एकर तीरा फोटो खिंचा के जरूर जाहूँ मैं। आप मन से यही निवेदन करत हूँ कि ज्यादा से ज्यादा एकर प्रचार प्रसार करो। आप मन ला बोले के वैसे भी जरूरत नहीं है। अब मैं हाँ भैया। ये फिल्म के कलाकार मन से भी मिलवात हूँ। सबसे पहले मन कुरैशी, आओ, जानत हो ओकर बावजूद मैं बुलात हूँ। ये मन कुरैशी है। मन कुरैशी भैया हीरो तो लगत भाई। बहुत बढ़िया रोल करे हैं, चंदन के रोल करे हैं। बाकी लोग फिल्म में देखो, लेकिन चंदन के नाम से आई है, है ना? ये बड़े भाई के रोल करे हैं। और दूसरा भाई है, आ जाओ, लक्षित जानी। ये लक्षित जानी, ये छोटे भाई। तो ये दोनों भाई के बीच की कहानी है। अब दू झन हवे, एकर मन के संग में कोई कोई होना ना। तो मन के संग हवे इशिका, इशिका यादव, इशिका यादव है। ये इशिका यादव एकर संग में, एकर किरदार के नाम का है? ये प्रिया है, है ना, प्रिया है। और ये राकेश के रोल करे। और एकर संग में हवे दीक्षा, हमर प्यारी, बहुत प्यारी दीक्षा। आज सवरेंगी जो ही जिंदगी मामो। ये एकर साथ लक्षित के साथ भी है ना? ये हमर फिल्म के मुख्य किरदार हवे। अब संग में किरदार हवे पिताजी, पिताजी के रूप में हवे सुरेश गोंडाले जी। ये बहुत ही अहम किरदार में है। फिल्म जब देखो ना, तो ये सबसे ज्यादा हिस्सा है। एकर बहुत अहम रोल हे। अउ हे विलेन के रोल, वो आए नहीं हे। और मीना एम बस जी, वो उनका भी बहुत बड़ा अच्छा किरदार हे। अपने सिंगर मन ला बुलाता हूँ साथ में, ममता चंद्राकर। ममता चंद्राकर, एला सब जानथो। एला कैसे नहीं जानबो भाई? ये हमर फिल्म के गीतकार हे अनुराग शर्मा। अनुराग शर्मा। जी। ये पूर्वी चंद्राकर। अनुराग शर्मा हमर छत्तीसगढ़ के रवि गुप्ता हरे भाई, पूरा वैसने दिखत। अउ एक झन अउ कलाकार जेकर विशेष भूमिका हे, आरवी सिन्हा। आरवी। ये फिल्म में विशेष बैठ जा भाई, बैठ जा, बैठ जा, मोबाइल टूट जी। ये अभी हमर अच्छा किरदार आए हे, उपस्थित हो हे, सुनील सोनी हे, कंचन जोशी हे, ये लोग यहाँ अभी आई हो नहीं, तो आप मन ला कुछ बात करना हे, कुछ पूछना हे, तो आप जरूर सबके सब हमन तो करो गोठ बात। नहीं, पूछूं का पहला क्वेश्चन? माइक दे दो भाई। ए, स्थिर होंगे बे। हाँ भाई। जैसे मया के पिक्चर के नाम हे कि मया दे दे मयारू तू, तो आप मन के लाइफ में भी कोई ऐसी लड़की आए हे जेला आप मन मया देना चाहत हो? ये क्या हो गया? मैं बहुत चाहता हूँ मया दे, पर दे पड़े। हम लोग बिहाव भी बोलते हैं साथ। तो वही देना चाह रहे हो, हम लोग बिहाव हो गए। तो वो मया कंप्लीट हो गए। दूसरा क्वेश्चन नहीं सकता। ये वाला मूवी ला देख के लड़का मन ज्यादा खुश होही कि लड़की मन? मतलब ऐसे कौन सा मूवी में मतलब इमोशन ज्यादा है, तो प्यार है मतलब? लड़की की तरफ से भी बहुत ज्यादा प्यार है, लड़के की तरफ से भी बहुत ज्यादा प्यार है, बस इमोशन फुल है। चलो, देखना तो नहीं है। बहुत अच्छा है। और रक्षित भैया से एक क्वेश्चन, जैसे आप मन मूवी बनात हो, तो मूवी में कोई ना कोई लड़की साथ आथे, तो आप मन प्यार और मूवी करते हो, तो ऐसे रियल लाइफ में भी आप मन के ऐसे कोई लड़की है जो अभी तक पब्लिक के सामने बताए ना, तो नाम बता दो। मोला इंस्टाग्राम में जतका झन फॉलो करथे, सबला मालूम हे। चेहरा बस नहीं दिखाए हो, बाकी सबको जान जाते हैं। आज तो यहाँ ओपन मीटअप में आके मजा ही आ गया भाई। काबर आज मैं छत्तीसगढ़ कलाकार के अतका झन ला देख डरे ना कि मोर दिल एकदम गदगदा गे। तू मन देखे हो मोर वीडियो में, सुनील सोनी ल देख डरे, मन कुरैशी ल देख, लक्षित जोशी, अउ कोन हे, दीक्षा जायसवाल, वो तेला दिखा तेला, वो तेला दिखा तेला, ओकर नाम तो नहीं जाना मैं, लेकिन ओला कई सारा मूवी में देखे हो। अउ एक झन इंस्टा में रील बनाथे, तेला भी देखे हो सब। आज इतना अच्छा लगत नहीं है आगे, मतलब एकदम दिल गदगद गदगद हो गए कि आज तो मजा आ गया भाई। आज मोर ओपन मीटअप में आना सार्थक हो गए। ये वीडियो ला ज्यादा से ज्यादा पहुंचाओ, देखो मजे। अभी मैं कहता हूँ घलो कि छत्तीसगढ़ के 36 भाजी और 36 हवय जात जी। अरे छत्तीसगढ़ के 36 भाजी, अरे 36 हवय जात जी, फेर चटनी बिन मिठावय नहीं, बासी हो चाहे भात जी। अरे छत्तीसगढ़ के कन्हार माटी, पिंवरा रंग मटासी हे। अरे छत्तीसगढ़ के कन्हार माटी, पिंवरा रंग मटासी हे। गुड़मटिया के मुठा चाउर, जेमा मोहात गजब बासी हे। अरे साग म जइसे जिमी कांदा, अउ अमसुरहा म कढ़ी हे। अरे साग म जइसे जिमी कांदा, अउ अमसुरहा म कढ़ी हे। वइसने हमर छत्तीसगढ़ के मीठ मयारू, हमर भाखा छत्तीसगढ़ी हे, हमर भाखा छत्तीसगढ़ी हे। जय जोहार संगवारी। त मोर नानू टानी दर्शक हो, ए रिहिस मोर आज के ब्लॉग, जेला देख के मोला लगथे कि बहुत अच्छा लगिस होही, अउ लास्ट तक देखे हो, गाली उली नहीं देवो, बताओ नहीं, वो ऐसे मैं मजाक करता हूँ, बीच बीच में वीडियो कॉमेडी बना रहा, बिल्कुल भी यो मैं गुस्सा मत बता, वीडियो ला देखे करो, सब्सक्राइब करे करो, अच्छा लगे तो बहुत अच्छा लगे। तो छत्तीसगढ़ सिनेमा ह बात आगे बढ़ा, सही में एक लव वाला मूवी आए हे, जेला मोला लगथे कि मोला तो ठीक लगत हे, कुछ भैया मन कुछ बनाए होही, तो कुछ सोच के बनाए होही। देखन का होथे मूवी में। अगर आप मन ला ये वीडियो अच्छा लगिस होही संगवारी हो, तो वीडियो ला लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करा। और मैं ह एक एम बनाए हूँ कि सीजी ब्लॉगर में पहला लड़का हूँ, मतलब बनना चाहता हूँ कि वो 10 मिलियन सब्सक्राइबर आए। सीजी ब्लॉगर और 10 मिलियन सब्सक्राइबर कितना बड़ी बात है बंदा। अगर आप मन चाहता हो कि मोर ये सपना पूरा होए, तो आप मन ला तो सपोर्ट करे के लगही। मैं चाहता हूँ कि हर छत्तीसगढ़ के बच्चा से लेकर, दाई से लेकर, सियान से लेकर, सब होते साथ लइका भी पता रहे कि राजा छत्तीसगढ़िया कोन हरे कर। तो संगवारी हो, मया दुलार बनाए दू। सर नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।